सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी दोपहर के टाइम होवत हे और मैं हा मेहंदी लगाए ल बैठत हव और आज ही हे करवा चौथ। तो सबसे पहली आप मन ला करवा चौथ के बहुत बहुत बधाई और शुभकामना। तो संगवारी हो, मैं हा मेहंदी तो वैसे हर कोई एक दिन पहली ही लगा लेथे रात को, लेकिन मैं नहीं लगा पाए हव ये बारी, काबर कि मेहंदी नहीं लाए रहे महू हा, अउ जीतू जी ल बोले रहे हव कि ले आबे अइसे करके, तो उहू हव हव कहिस, तहन भुला गिस हे अपन ऑफिस से आइस हे तो। तहाँ ले अब रात को ही जाहूँ अइसे कहत रहिस हे लाए बर, खाना वाना खाए के बाद। मैं कहिथव ले भाई कि अब मत ला, सुबह ले आबे अइसे करके। तो अभी सुबह के टाइम हमन ह गे रहे हन मार्केट साइड, जबकि करीबन 9 बजत रहिस होही। अउ वैसे भी संडे रहिस हे, तो संडे के दिन वैसे भी नींद ह थोड़ा लेट से ही खुलथे। और नींद लेट से खुलथे, मतलब आज के दिन जे रहिथे छुट्टी के, ओहर थोड़ा से जल्दी बीत जथे, है ना। तो मैं बोले हूँ कि दोपहर म या फिर शाम के टाइम म जाबो सामान लेहे ला, अइसे करके, तब अच्छा से सब सामान मिल जतिस, काबर कि सब दुकान खुल जाथे। सुबह टाइम म ज़्यादा दुकान नहीं खुले रहे, ओतका टाइम खुले के कई ठो के पारी आई रहिथे, कई ठो खुलेच नहीं रहे। तो बोलथे कि नहीं, मोला आज भी ऑफिस जाना है, अइसे करके। तो फिर सुबह ही मुँह बना के जाय ल पड़िस हे। और मोला पता रहिस के ओतका जेन कुछ मैं सोचत हूँ सब सामान नहीं आही करके, लेकिन फिर भी लगभग सब सामान आ गे रहिस हे। और लेहे के बाद में भी थोड़ा बहुत कुछ ना कुछ गड़बड़ हो ही जथे। तो अभी मोर सब सामान लेवा गे हे, देख सकथो पीछे साइड रखा हे टेबल म। और मैं हा अभी घर के काम ला निपटाए के बाद, वैसे घर के काम म मोर पति देव मोर हेल्प करइस हे, अपन सुबह के खाना ला वही बनइस हे, नाश्ता मन ला, मैं बर्तन वर्तन धोए हव, ऐसे करे हन दोनों कोई मिल के। ओखर बाद फिर किचन म बस, का बोलथे, गैस पोछे बस ला बचे रहिस हे, लेकिन मैं ह बर्तन धोए के बाद म ना सीधा नहाए ल गे हव, दोपहर होवत रहिस हे। और फिर मेहंदी भी लगाना रहिस मोला, मेहंदी नहीं लगाहूँ तो फिर करवा चौथ के जेन लुक हे वो कंप्लीट नहीं होय। लुक मतलब वही दुल्हन जैसे सजे ल पड़थे, मतलब 16 सिंगार करे ल पड़थे, जेन म के मेहंदी भी बहुत, का बोलना चाहिए, इम्पोर्टेंट है। तो अभी ओतका ज़्यादा कलर नहीं आए जितना आना चाहिए, लेकिन फिर भी कुछ तो कलर आही, कम से कम 2-3 घंटा रखहूँ और देखत हन लगे के बाद। तो अब एकदम डिज़ाइन डिज़ाइन वाला बनाए के मोर पास टाइम नहीं रहिस हवय। और ये वाले तो फिर प्रसिद्ध है हमर पुरखा पहर के, है ना, ये वाले मेहंदी डिज़ाइन ह नहीं आत हे, तो बढ़िया थोप ले पूरा हाथ म, और कलर जब आथे तो खुद ब खुद अच्छा दिखे लगथे। तो बस वही काम करत हूँ मैं, पूरा फिंगर म, जेन पूरा अंगठी म बोथ लेथव मेहंदी ला, और गोला वाले जेन डिज़ाइन बनथे, ओ वाले डिज़ाइन मैं ह बना लिए हूँ। तो ऐसे करके दोनों हाथ म लगाए हूँ, और एक हाथ म जीतू जी हेल्प करिस हे। दोपहर के वो ऑफिस गइस हे, आज के दिन भी ओकर ऑफिस लगना रहिस हे। और देखो मोर मेहंदी के कलर बहुत अच्छा आगे हवय, और साथ ही साथ कपड़ा भी निकाल लिए हूँ मैं ह, जेला मोला अभी पहनना है। तो पहने से पहली मैं ह रेडी होत हूँ यहाँ पास, जो कि मोर मेकअप के भी सामान नहीं है ज़्यादा कन, बस क्रीम और पाउडर, आईलाइनर और लिपस्टिक। तो लिपस्टिक भी अच्छा खासा नहीं है अभी मोर पास, कुछ भी सामान अभी जैसे कि सिर्फ काम चलत है ऐसा टाइप के है मोर। लेथव तो कति कति रख डरथव, समझ में नहीं आय। अभी मोर घर अच्छा से व्यवस्थित नहीं है और दिमाग भी थोड़ा से व्यवस्थित नहीं है अभी, काबर कि मैं बस यही सोचत हूँ कि कौन सा सामान ला कैसे जमाओ, का करो, बस यही चीज़ दिमाग में चलत रहिथे। तो अभी बस जोन कुछ भी रहिस हे मोर पास, वो सब म मैं ह तैयार होए हूँ एकदम सिंपल टाइप के। और आज के दिन पहिरे बर मोर पास साड़ी भी नहीं है, जैसना टाइप के मोला साड़ी चाहिए रहिस हे नया वाले, है ना, तो कुछ भी नहीं रहिस हे। तो देखो मैं का पहिरे हूँ, अभी दिखात हूँ मैं आप मन ला। तो देखो एती बर मैं हो चुके हूँ रेडी, देख सकत हो। अब यही हरे मोर फाइनल लुक, अच्छा है जोन भी है, ठीक ठाक है जैसे भी, तो मोला ठीक लगिस हे, सिंपल भी और अच्छा भी। ये हरे मोर नया कपड़ा, है ना, और इस बार मैं साड़ी नहीं, सूट पहिरे हूँ। मोर पति देव यही ला के रखे रहिस हे पहली से, पहली मतलब नवरात्रि टाइम के लेवा गे रहिस हे कपड़ा, हाँ। और लेवाए के बाद मैं सोचे रहे हूँ कि एला मैं ह बर्थडे में पहिरहूँ और मोर पति देव मोला दूसरा दिलाही ऐसे करके, लेकिन आज भी बेचारा ल टाइम नहीं रहिस हे। और जेन समय मैं ह लेहूँ ऐसे कहिके सोचत रहे हूँ, काबर कि साड़ी लेबे ना तो पहली से तैयारी करके ओकर ब्लाउज वगैरह सबके तैयारी करके रखे ल पड़थे। तो वही बात है, फिर चिंटू के ना तबीयत खराब हो गिस हे, तो फिर मैं भी नहीं ले पाए रहे हूँ। तो ऐसे करके फिर ये वाले कपड़ा ला जेन हे मैं बर्थडे में पहिरहूँ कहिके सोचत रहे हूँ। हैवी है ना, ओकर वजह से मैं हमेशा नहीं पहिर सकूँ, तो सोचे रहूँ बर्थडे में पहिर लूँ। फिर का होइस कि अभी बर कुछ नहीं रहिस हे मोर पास, और घर के ही कुछ साड़ी पहिनते अपन पहिने वाले ला ही साफ सुथरा, तो वो भी नहीं रहिस हे मोर पास। यहाँ मैं हा सिंपल से मात्र दो ही साड़ी है मोर पास, और का बोलथे, मतलब जैसना टाइप के पहिरना रहिस वैसना यहाँ नहीं रहिस हे। मोर सब साड़ी मन ह घर म रखाए हवय। फिर मोला आखिरी ऑप्शन यही दिखिस हे, और जीतू जी भी बोलिस हे कि सूट ला तैं हा इतका दिन हो गए ले एक भी बार नहीं पहिने हस, तो पहिनबे आज ऐसे करके। तो फिर का है, फिर नेकी और पूछ पूछ आज मौका मिल गया साड़ी बोलथों, सूट ला पहिरे के, जो कि परफेक्ट आत हे, है ना, हैवी लुक हे, तो अच्छा लगत हे। और हाँ संगवारी हो, एक मज़ेदार बात बताऊँ तो ये सूट ला ओह खुद से जाके लाए हे, मैं नहीं रहे हूँ यहाँ, मैं घर चल दिए रहे हूँ, तब ओहर लेके रखे रहिस मोर बर, खुद से जाके लिए रहिस हे। तो दुकान वाले मन ला भी पता चल गिस हे कि इतना महंगा महंगा के ओह कपड़ा लेके जात हे, तो जरूर लव मैरिज होही, ऐसे करके। तो ना दुकान वाले मन पूछत रहिस लव मैरिज है क्या करके। ये सूट है इतना महंगा है संगवारी हो, मैं कभी इतना महंगा सूट नहीं पहिने हाँ। 1500 तक के, 1600-1700 इहाँ तक के, मतलब ना लास्ट 1500, शायद 1500 तक के मैं पहिने हूँ। थोड़ा बहुत अउ एक्स्ट्रा हो गए होही, लेकिन ओखर से ज़्यादा मैं महंगा सूट नहीं पहिने हूँ, ना ही साड़ी उतना महंगा मैं पहिने हूँ जितना महंगा के ये सूट हरे। लहंगा पहिर लिए हूँ इतना रेट के, इतना रेट में तो लहंगा भी आ जाही। पर मोर पति देव दिलाए हे, मोला बहुत अच्छा लगत हे। सुहागिन स्त्रियों को इस दिन निर्जल व्रत रखना चाहिए। रात्रि को जब चंद्रमा निकल आए तब उसे अर्घ्य देकर भोजन करना चाहिए। पीली मिट्टी की गौरा बनाकर उनकी पूजा करनी चाहिए। यदि दीवार पर करवा चौथ बनाने में कोई असुविधा हो तो करवा चौथ का चित्र बाजार से लाकर दीवार पर चिपकाया जा सकता है। करवा चौथ व्रत कथा। बोलो करवा माता की जय। पहला व्रत कथा। एक साहूकार था। एक साहूकार था जिसके सात बेटे और एक बेटी थी। सातों भाई व बहन एक साथ बैठकर भोजन करते थे। एक दिन कार्तिक की चौथ का व्रत आया तो भाई बोला कि बहन आओ भोजन करें। बहन बोली कि आज करवा चौथ का व्रत है, चांद उगने पर ही खाऊंगी। तब भाइयों ने सोचा कि चांद उगने तक बहन भूखी रहेगी, तो एक भाई ने दिया जलाया और दूसरे भाई ने छलनी लेकर उसे ढांका और नकली चांद दिखाकर बहन से कहने लगे कि चल चांद उग आया, अर्घ्य दे ले। साहूकार की बेटी का सुहाग दिया। उसी तरह से चौथ माता सबको सुहागिन रखे, यही करवा चौथ के उपवास की सनातन महिमा है। जय करवा माता। करवा चौथ व्रत कथा, दूसरा व्रत कथा। तो संगवारी हो, आज ना 10 बज के 18 मिनट हो चुके हैं और चंदा मामा के अभी पता नहीं है। किचन में होही, देखना टुकनी में। तो हर साल 9 बजे निकल जाते हैं, लेकिन इधर ही 10 बज चुके हैं। थोड़ा सा प्यास लगत है बस, और कुछ नहीं लगत है। लेटे के मन लगत है, लेकिन देखो अभी 10 बज गए हैं और 11-12, 2 घंटा बस टाइम है ए पहर के। तो जात हन छत में इंतजार करबो, सो नहीं सकन, कहूँ नींद पड़ गया एक आध 2 घंटा में इसमें, कहूँ एक कनिक दिखाऊ दइस चंदा, तहाँ बादर में फिर छुप गए तो फिर गड़बड़ हो जाही। एक ठाउर नीचे में रख ले रही थी। किचन में तो चुरकी है ना फल वाला, वही में रखा है। तो जीतू जी मैं काम दे दिए हूँ, लेके आ कहि के थाली ला। चल बेटा, जाएगा तो जाओगे कि टीवी देखोगे? तो ये बाल ला क्लचर ला ठीक से ऊपर में जाके लगाहूँ। अभी थोड़ा से लेटे रहे हूँ ना, तो अब पानी के महत्व पता चलत है। ऐसे दरी पानी कम पियत रहे मैं, लेकिन ऐसे लगत है कि एक आध डेची, एक आध गुंडी पानी ला पी ला तैसे। आज पानी के महत्व पता चलत है, वैसे लगत है कि मैं हमेशा पानी पीऊँ टाइम निकाल के। छत में जा रहे हैं, दरवाजा ऐसे खुला छोड़ के आए बेटा? बंद करो। जा बंद करके आओ। नहीं आता, एल देखबे, एल देख के देखबे, किनारे किनारे जाना, किनारे से जाना। चटाई मंगा के बैठबो करके, चटाई ले जाथन, मिलथन फिर बाद में। तो संगवारी हो, ए वाले करवा चौथ आज ना कुछ एकदम अलग ही हे, जेन म चांद नजर नहीं आहे हमन ला। पहली बार होइस अइसना हा। मोर शादी के 9 साल हो चुके हे, मैं कभी भी अइसना हा करवा चौथ नहीं देखे रहेंव, जेन म चांद नहीं निकलत रहिस हेवय, है ना। मैं जब भी उपास रहेंव, करेक्ट 9 बजे चांद निकल जात रहिस हे। अउ ए दरी इंतजार कर करके 12 बजने वाला हे। एती फोन लगाथन हड़बड़ा के, ओती फोन लगा के पूछत हन, तो कोई बोलत हे कि मोबाइल ला देख के पूजा करे हन, तो कई झन बोलत हे कि कुछ नहीं होय, अब निकलबे नहीं करत हे, तो ऐसे ही पूजा कर सकथे, पंडित जी बोले हिसे करके। तब जाके फिर मैं हा, करीबन वही 10-15 मिनट बस बचे हेवय 12 बजे ला, तो फिर मैं हा ना एती बर पूजा ला अपन करत हव बिना चांद के, इमेजिन करके, है ना, चंद्रमा देवता ला सुमरत रहे हव कि भूल चूक ला माफ़ी देबे भगवान, ऐसे करके। और का बोलथे, भले ही ऐसे पूजा करत हन और कतको झन मोबाइल ला देख के करिस होही, है ना, मोबाइल ला, लेकिन मन ला थोड़ा सा तसल्ली नहीं मिलत, लेकिन फिर भी करे ल पड़िस। और ए बारी मैं हा ना पूरा सजे वाला जेन थाली आथे ना, वो वाले थाली नहीं खरीदे हूँ। आज सुबह मैं गे रहे हूँ मार्केट, तो वहाँ से मैं नया थाली और लोटा बर्तन वाले दुकान से सिंपल वाला खरीद के लाए हूँ, काबर कि दुकान से खरीदबे ना, ओकर क्वालिटी उतना ज़्यादा अच्छा नहीं रहे, तो मैं हा दुकान से ही ले लिए हूँ। और एकदम ज़्यादा महंगा महंगा में जाबे तो क्वालिटी ठीक ठाक भी मिल जाथे, लेकिन मोर पास सजे हुए भी रहिसे ऑप्शन, और मोर पास अउ रहिसे, तो मैं सोचे ए बारी मैं थोड़ा से प्लेन वाले थाली ही लव और छन्नी ला थोड़ा से सजे वाला ले लिए हूँ। तो ऐसे करके ए दरी मैं अपन करवा चौथ के थाली बनाए हूँ। और पिछले साल जब मैं उपास रहे हूँ, तो मोर करवा चौथ के जेन थाली देखे हो, वो तो रखाए है अभी भी, लेकिन वहाँ गाँव में है, लात नहीं बनिस मोला, मोर सामान बहुत ज़्यादा हो गए रहिसे, तो मैं नहीं लाए हूँ, तो नया ही खरीदे हूँ। सोचत रहे हूँ घर में तो पूजा के थाली है, वही में पूजा कर लूँ हूँ, ऐसे करके। तो जीतू जी बोलथे, "नहीं, नया खरीद ले," ऐसे करके। तो नया थाली लोटा लेके आए हूँ, जो कि पास से नहीं दिखा पाए हूँ। और कितना मन से रखे रहे हन सब सुहागन मन, है ना, उपवास ला, लेकिन चंदा मामा थोड़ा से निराश कर दिस। अब भी निकल जातिस भगवान, थोड़ा से तो दिख जातिस भगवान, बस यही चलत रहिस मन में। तो बहुत इंतजार करे हन, फिर अब का करबे, अब दूसरा पहर लगने ही वाला रहिस हे। और एती बर मैं ह अपन उपास ला दे तोड़े हूँ संगवारी हो, अपन पति के हाथ से पानी पी के। और मोर बर इतना सुंदर सा सूट लेके आए हे, मैं सूट पहिने हूँ मस्त अच्छा वाले, और मोर पति देव एकदम सिंपल से हे, लेकिन ओहू ल तैयार होए के टाइम नहीं मिलिस हे। कुछ देर पहली ओहू अपन ऑफिस से आइस हे, और ऑफिस से आए के बाद म कॉल में ही रहिस हेवय, ओकर कुछ काम चलत रहिस हे, तो मोबाइल में ही। ओकर बाद फिर चांद के भी इंतजार करत रहिस हे मोर साथ साथ, और का बोलथे, थोड़ा से ओहू ला अच्छा नहीं लगत रहिस कि वो मोला समय नहीं दे पाइस। वो आज स्पेशल फील कराना चाहत रहिस, मोर साथ में समय बिताना चाहत रहिस हे, मोर हेल्प कराना चाहत रहिस हे, लेकिन ऐसे कुछ भी नहीं कर पाइस हे। थोड़ा से ओहू उदास रहिस हे कि आज के दिन भी मतलब काम में जाए ल पड़िस हे ऐसे करके। तो अभी ओहू ल तैयार होए के टाइम नहीं मिलिस हे। तो बस यहीं तक है आज के वीडियो, फिर मिलथन आप मन से, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।